संगवारी हो, ए वीडियो हरे चुचरू के, जिखर घर होथे छट्ठी के कार्यक्रम। त आओ आगे के वीडियो के आनंद लेथन वीडियो के माध्यम से। रे काका, ए काका, एकर ऐसे तैसे ना, काय कमई हो गे घर में, यहाँ बड़े जान कार्यक्रम हे। का हो गे रे बेटा चुचरू? हमर घर छट्ठी हे गा, सबो झन आहू। हाँ बेटा चुचरू, त घर डाहर नहीं जातेस रे? वो घर में गे रहेंव त संकरी लग रही, त ए डहर आए हंव। ले हाँ बेटा, आहूँ रे। ले ठीक हे त गा, आबे, मैं घर डहर जात बहुत हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ बेटा। मोसी ला आना हे, मौसा ला आना हे, सबो झन ला आना हे। आना, आना हे गा, छट्ठी भात खाए बर हमर घर आना हे। अरे बेटा चुचरू, मोर बर एक पोहा ला लेबे रे, कानपुर बर रे। हत रे तोर सतौरी ला मारंव काका। आदमी हा घर में नहीं पहुँचे हे, अउ देखत हो जी, वहाँ मोर बर एक पौवा लान लेबे कहिके वहाँ हटार देथे। मन वहाँ कका गटर के हे। अरे चुचरू, रुक तो रे, रुक, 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 रुक। का हो गे जी? कस रे सारा, तोला ए पारा, ओ पारा को जान, तें लगा उथली पारा। साले चुचरू, आज कैसे खुश हस, एकदम मनमाड़े गाना गात गात जात हस। अबे काला बताओं बे, वो हमर घर आज ना छट्ठी हावे नी, तेकर सेती नेवता दे बर घूमत हों। का? अबे चुचरू, अभी तो तोर भौजी के अउ लइका आय रिहिस का बे? अतिक जल्दी कोन हो गे रे? तोर भौजी अउ होगे का बे? अबे नहीं बे, ओकर नो हे। त कस रे चुचरू, तुँहर घर तो कोई नहीं हे, तोर भौजी, तोर दाई ह गाँव गे। हाँ। अच्छा, तो डोकी दाई के लइका नहीं आय हे? अबे, कहीं आय साले डोकी ढाकनी लइका होही, साले कुछ भी बोलथस। अबे ओला छोड़ ना बे, छट्ठी का हो हे, हमर नाश्ता लड्डू खाए से मतलब हे, हे नहीं? हाँ। त भाई चुचरू, गुड्डू के मौसी मन आही नहीं आय? मौसी आही, मौसा आही, भौजी घलो कराही, झुलनम झुलाही, लइका ला पाही, मजा सबो झन उड़ाही। आना, आना हे गा, छट्ठी भात खाए बर हमर घर आना हे गा। सुन ना भाई चुचरू, हाँ। हमन कतना बजे आबो? हमन बर नाश्ता पानी रखे हस। ओ सुन ना भाई, तुमन ना थोड़किन जल्दी आहू। हाँ, वो काहे ना सगा सोदर बिकट अकन हे, त पोर्शन बांटे लगहू भाई। हाँ, हाँ, सुन ना भाई चुचरू, हाँ। हमन आबो तहान एक पोहा दे देबे हमन ला। हाँ। ओकर बाद साग भात पोरसई अउ पतरी उसई, हाँ। अउ पतरी मन में जूठा काटा बच रही, तेला चटई, सबके जिम्मेदारी हमर हे। हत रे साले लबर चट्टा हो, तुमन ला झार कहीं कुछ बताबे, खवई पिए, खवई पिए। तबे तो रामायण में छोड़ के मजा ही बे, बिकट नाचबो। गुड्डू के मौसी आए, नवा मौसा बनाए। सुन ना भाई चुचरू, हाँ। कोई पियावे त मत पियावे यार, मोला एक पौवा पिया देबे। हत रे तोर सतौरी मारो, हमन का चुचरू घर जुठाई रापे जाबो। देखे का चुचरू, एक झन ला पियाबे त ठीक नहीं होई, सबो झन ला पियाबे। हाँ, लेकिन ठीक हे ना, सबो झन ला पिया दूँ, लेकिन जे ज्यादा काम करही, तेला ज्यादा पियाहूँ। हाँ, हाँ। ऐसे का? मैं भात ला परोस दूँ, संगे संग दाल ला भी परोस दूँ। हाँ, ले ठीक हे ना। अउ मैं ना साग ला परोस दूँ, संगे संग पतरी डिस्पोजल ला भी मार दूँ बे। हाँ, ले चल ठीक हे। ये साले मन सबो झन पोकर रहे हैं, अपन अपन पोगरा डरे, मोर दारू कब बंदी करे? ओ ते काला काला मार दे रे। निका? हाँ। मैं हा ना भाई चुचरू। हाँ। वो जूठा काटा पतरी में बचे ही ना। हाँ। तेला मैं हा चाट, चाट, चाट के सफा करूँ। ठीक हे? ओकर बाद पतरी ला धो धो के पोछूँ, अउ उही पतरी ला बांधूँ। ज्यादा पतरी जरूरत नहीं लगे भाई चुचरू। सुन ना भाई टेम्पू, हाँ। काकरो काकरो पतरी में नहीं, हाँ। जूठा काटा बचे हे, बड़ा सुहारी रसगुल्ला, हाँ। तेला झिल्ली में सकेल के रखबे, हाँ। तहन मोर आइटम बर लेगहूँ भाई। हाँ, हाँ। सुन ना भाई चुचरू, हाँ। रामायण काकर लगे जी? वही मेरे गांव वाले जय जबरन मानस परिवार ला लगाहूँ भाई। हाँ। वो साले मन फोन लगाहूँ कहिस, अतिक जान ले फोने नहीं लगा हे। ऐसे का? एक कन जाहूँ का उनकर घर डहर? अबे ते टेंशन मत ले ना, मैं अउ मुंडा जात हन रामायण वाले कर। हाँ। सस्ता में पटा लेबो, अउ ये टेम्पू ला गांव वाले मन करा भेज दे, अउ ते घर कोती जा, काबर के घर कोती ज्यादा काम रहिथे। ले चल ठीक हे भाई, मैं जात हूँ घर डहर। हाँ। अउ सुन रे भाई टेम्पू, हाँ, बता। गांव में ना, गांव के जतिक डोकरी डोकरा, छोकरी छोकरा, हाँ। लोग लइका, हाँ। कुकुर कुतिया, हैं, अउ नान नान पीला मन ला सब ला बुला के ला लेबे भाई। का? अरे चुचरू, हाँ। कुकुर माकर मन ला भी बुलाबो रे? अबे, का हे ना, लास्ट में वो सब खाना ना बचे रही। हाँ, हाँ। कम से कम ओला चाटही साले मन। हाँ, सही। ले चल, ठीक हे भाई, मैं चलता हूँ। चल, चल, चल। अबे, मोला समझ नहीं आत हे, ये साले टूरा चुचरू पगला गे का रे, कुकुर कुतिया मन ला घलो बुलाय बर कहे हे। अबे हमला का करना हे बे, हो सकथे इकर जात बिरादरी वाले मन होही, तेला इकर दाई ददा मन ला नहीं देखे। अच्छा, जब झगड़ा होथे त कुकुर माकर कस खां खां करथे। अइसे का? हाँ, हाँ। अरे भाई मुंडा, शाम के मिलथन उघरे का चुचरू का। हाँ। अब रात में दारू ढक्कन मत खोले रहे। अरे जा ना रे साले, नहीं खोले रहन। ले चल जा, ठीक है? अरे भाई, रामायण वाले कर जाबो, जल्दी जाबो, चल, चल। हाँ, रामायण वाले भैया। अरे, आओ, बैठो, बैठो। हाँ। बैठो, का काम से आए हो गा? वो रामायण करवाना रहिस हे। कहाँ करवाना तेला बता ना। हाँ, छट्ठी घर मा। अरे, छट्ठी घर रहे, मरनी घर रहे, सब हो जाही। किराया कतिक लेबे? ले तो मैं सोच के बतात हूँ। हाँ। कतिक लग गई? हमर घर डौकी के फेयर लवली, काजल, लिपस्टिक, मोर 50 ठे राशि, देसी घी के पौवा, टखना, डिस्पोजल, पानी पाउच, अउ बेंजो, पेट, ढोलक, तबला, अउ हमर घर बाई के टुनटुन खुशी खुशी, हमर घर नान नान लेके सीजन में टुनटुन चड्डी, कुल मिला के 15,000 का खरीद करता। कस रे साले, तोर हाल ला देख के कोन ला रेट पानी पूछत हस? अरे त का रामायण ह फोकट में लग जाही? भैया, एकर बात ध्यान मत दे, थोड़ा चेंदवा हे ना, त एकर खोपड़ी जल्दी गरम हो जाथे। ते बता, तोर रेट पानी कतना? हाँ, ले चल, 15,000 दे देबे, ओमे का हे? ज्यादा रेट बतावत हस भैया। ले चल, अब तुमन अपने आदमी हो, तो 10,000 दे देबो। अरे चल, शाम को जल्दी आबे। अरे, ओकर टेंशन मत ले, हमन जल्दी आ जाबो। हाँ, हाँ। साले मन अतिक जान ले, टूरा मन के काकरो जय राम चुचरू। अरे जय राम भाई, जय राम। कैसे रे, हो गे रे नेवता हितकारी? अउ तुमन रामायण वाले बोल रहे हो? हाँ, वो तो आथे, आथे। आथे? हाँ। अरे आ गा भैया, आ गा, आ गा। अरे भैया, आ गा। जय राम, जय राम, जय राम। जय राम भाई, जय राम, जय राम भाई। चलो भैया, वो कैसे गए अपन लेकर? अरे वो कैसे करके गाड़ी पंचर हो गई। ऐसे ना ले चल, कहीं हाँ, चलो, जल्दी चालू करो, टाइम बहुत हो गया, चलो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बजरंग बली की जय। तो संगवारी हो, बहुत ही खुशी के बात है कि आप मन के गांव, ग्राम पारागांव कला में हमर जैसे नान नान छोटे मोटे कलाकार ला रामायण के माध्यम से बुलाए हव। तो सबले पहली ये गांव के डोकरी दाई, डोकरा बाबा, दीदी, भैया, भौजी, ये मन ला प्रणाम हे। अउ बचिस हमर छोटे मोटे नान नान बाल गोपाल, त धुर्रा माटी के खेलैया, चिखला विखला के घुमलैया, हगे मूते के सलैया, ये नान नान लइका मन ला हमर जय जवान मानस परिवार के डहार ले सत सत नमन हे, सत सत नमन हे। तो चलो संगवारी हो, तो आगे बढ़ाथन रामायण के कार्यक्रम ला, अउ एकर आनंद लेथन। अरे चुचरू, देख गुड्डू घोंसू में लगे कहाँ ड्रेस का? अरे अभी गाना लग गा, बादल बजा, कान देख अभी आ जाही वो दौड़त, अभी नाचे बर। तो ये रहिस हे संगवारी हो, आप मन ला हंसाए गुदगुदाए के एक छोटे से प्रयास। तो वीडियो कैसे लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहू। बढ़िया लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दे और वीडियो ला बिल्कुल शेयर करे बर मत भूलो संगवारी हो। जय जोहार, अउ मिलबो इसने नवा वीडियो में। जय जोहार।